अथ एकविंशोऽध्यायः। हरिः ओम्। इमं मे वरुणश्रुधी हवमद्या च मृडय त्वामवस्युराचके तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते जजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हबोद्युरुषग्गु समान आयुः प्रमोखीः त्वन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडो अवयासि शिष्ठाः जजिष्ठो वह्नितमः शोषुचानो विश्वाद्वेखाग्गुसि प्रमुमुग्ध्यस्मत सत्वन्नो अग्ने वमो भवोति नेदिष्ठो अस्या उखसो विष्टौ अवयक्ष्वनो वरुणग्गुरराणो भीहिमृडीकग्गु सुहवो न एधि महीमुखुमातरग्गु सुभ्रताना मृतस्य पत्नीमवसे हुवेम तु विक्षत्रामजरन्ती मुरुचिग्गु सुशर्माणमदितिग्गु सुप्रणीतिम् सुत्रामाणं पृथिवीन्द्यामनेहसग्गु सुशर्माणमदितिग्गु सुप्रणीतिम् दैवीन्नावग्स्वरित्रामनागसमस्रवन्ती मारुहे मा स्वस्तये सुनावमारुहेयमस्रवन्ती मनागसम् शतारित्राग्गुस्वस्तये आनो मित्रावरुणा घृतैर्गव्यूतिमुक्षतम् मध्वारजाग्गुसि सुक्रतु प्रबाहवासिश्रितं जीवसेन आनो गव्यूतिमुक्षतं घृतेन आमाजनेश्रवयतं जुवानाश्रुतं मे मित्रावरुणा हवेमा शन्नो भवन्तु भाजिनो हवेखुदेवतातामि तद्रवः स्वर्काः जम्भयन्तो हिंवृकग्गुरक्षाग्गुसि सनेम्यस्मद्युयवन्नमीवाः वाजे वाजे वदवाजिनो नो धनेक विप्रा अमृता ऋतज्ञाः अस्य मध्वः पिबतमादयध्वन्तृप्ता जातपथिभिर्देवयानैः समिद्धो अग्निः समिधासु समिद्धो वरेण्यः गायत्री छन्द इन्द्रियन्त्र्यविर्गौर्भयो दधुः तनूनपाच्छुचिव्रतस्तनूपाश्च सरस्वती उष्णिहाच्छन्द इन्द्रियन् द्वितीयवाड्गौर्भयो दधुः ईडाभिरग्निरीड्यः सोमो देवो अमर्त्यः अनुष्टुप्छन्द इन्द्रियं पञ्चाविर्गौर्भयो दधुः सुबरेहिरग्निः पूखण्वांस्तीर्णबरेहिरमर्त्यः बृहतीच्छन्द इन्द्रियं त्रिवत्सो गौर्भयो दधुः दुरो देवीर्दिशो महिर्ब्रह्मा देवो बृहस्पतिः पङ्क्तिश्छन्द इहेन्द्रियं तृजवाड्गौर्भयो दधुः उखे जह्वी सुपेशसा विश्वे देवा अमर्त्याः त्रिष्टुप्छन्द इहेन्द्रियं पष्ठवाड्गौर्भयो दधुः दैव्या होताराभिखजेन्द्रेण सयुजाजुजा जगतीच्छन्द इन्द्रियमनड्वान् गौर्भयो दधुः तिस्र इडा सरस्वती भारती मरुतो विषः विराट्छन्द इहेन्द्रियं धेनुर्गौर्नभयो दधुः तष्टातुरीपो अद्भुत इन्द्राग्निपुष्टिवर्धना द्विपदाच्छन्द इन्द्रियमुक्षा गौर्नभयो दधुः शमितानो वनस्पतिः सविता प्रसुवन् भगम् ककुप्छन्द इहेन्द्रियं वशाभ्येहद्वयो दधुः स्वाहा जद्दं वरुणः सुक्षत्रो भेखजङ्करद अतिच्छन्द इन्द्रियं बृहदृखभो गौर्भयो दधुः वसन्तेन ऋतुना देवा वसवस्त्रिवृतास्तुताः रथन्तरेण तेजसा हविरिन्द्रेभ्यो दधुः ग्रीक्ष्मेण ऋतुना देवा रुद्राः पञ्चदशे स्तुताः बृहता जशसा बलग्गु हविरिन्द्रेभ्यो दधुः बरेखाभिर्ऋतुनादित्यास्तो मे सप्तदशे स्तुताः
वैरूपेण विषौजसा हविरिन्द्रेभ्यो ददुः शारदेन ऋतुना देवा एकविगूष रेभवस्तुताः वैराजेन श्रिया श्रियगो हविरिन्द्रेभ्यो ददुः हेमन्तेन ऋतुना देवास्त्रिणवे मरुतस्तुताः बलेन शक्वरीः सहो हविरिन्द्रेभ्यो ददुः शैशिरेण ऋतुना देवास्त्रस्त्रिगूषे मृतास्तुताः सत्येन रेवतीः क्षत्रगो हविरिन्द्रेभ्यो ददुः होता जक्षत्समिधाग्निमीडस्पदेष्विनेन्द्रगो सरस्वतीमजो धूम्रो न गोधूमैः कुवलैर्भेखजं मधुशक्पैर्न तेज इन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता चक्षतनून पात्सरस्वतीमविर्मेखो न भेखजं पधा मधुमता वरन्नश्विनेन्द्राय भीर्जं बदरैरुपवाकाभिर्भेखजन्तुक्मभिः पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षन्नराशगुसन्ननग्नहुम्पतिगुसुरया भेखजं मेघः सरस्वती बिखग्रधो न चन्द्रियश्विनोर्वपा इन्द्रस्य वीर्जं बदरैरुपवाकाभिर्भेखजन्तुक्मभिः पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षदिडेडित आजुह्वानः सरस्वतीमिन्द्रं बलेन वर्धयन् रेखवेण गवेन्द्रियमश्विनेन्द्राय भेखजञ्जवैः कर्कन्दुभिर्मधुलाजैर्नमासरं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षद्बर्हिरुर्नम्रदाभिखङ्ना सत्याभिखजाश्विनाश्वा शिशुमतीभिखग्धेनुः सरस्वतीभिखग्दुह इन्द्राय भेखजं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षद्दूरो दिशः कवख्यो न व्यचस्वतीरश्विभ्यान्न दूरो दिश इन्द्रो न रोदसी दुघे दुहे धेनुः सरस्वत्यश्विनेन्द्राय भेखजग्गु शुक्रन्न ज्योतिरिन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षस्सुपेशसोखे नक्तं दिवाश्विना समञ्जाते सरस्वत्यात्विकिमिन्द्रेण भेखजगुष्येनो न रजसा हृदाश्रियानमा सरं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता दक्षदैव्या होताराभिखजाश्विनेन्द्रन्न जाग्रेविदिवा नक्तन्न भेखजैः शुखग्गु सरस्वतीभिखक्सीसेन दुह इन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्तिस्रो देवीर्न भेखजन्त्रयस्त्रिधातवोपसो रूपमिन्द्रे हिरण्ययमश्विनेडान भारतीभ्या सरस्वतीमह इन्द्राय दुह इन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता जक्षत्सुरेतसमृखभन्नर्जापसन्त्वष्टारमिन्द्रमश्विना विखजन्न सरस्वतीमो जो न ज्योतिरिन्द्रियं व्रेको न रभसो विखग्यशः सुरया भेखजगुश्रिया नमासरं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज होता चक्षुर्वनस्पतिगु शमितारगु शतक्रतुं भीमन्नमन्युगु राजानं व्याघ्रन्नमसा श्विना भामगु सरस्वती भिखगिन्द्राय दुह इन्द्रियं पयः सोमः परिसृता घृतं मधुव्यन्त्वाज्यस्य होतर्जज
होतादक्षदग्निगुस्वाहाज्यस्य स्तोकानग्गुस्वाहा मेधसां प्रेतक्स्वाहाच्छागमशविभ्याग्गुस्वाहा मेघग्गु सरस्वत्यै स्वाहा रेखभमिन्द्राय सिग्गुहाय सहस इन्द्रियग्गुस्वाहाग्निन्नभेखजग्गुस्वाहा सोममिन्द्रियग्गुस्वाहेन्द्रग्गु सुत्रामाणग्गु सवितारं वरुणं विखजां पातिग्गुस्वाहा वनस्पतिं प्रियं पाथो न भेखजग्गुस्वाहा देवा अज्जपाजुखाणो अग्निर्भेखजं पयः सोमः परिसृताघृतं मधुव्यन्द्वाज्यस्य होतर्जज होताजक्षदश्विनौच्छागस्य वपाया मेधसो जुखे ताग्गुहविरे होतर्जज होताजक्षत्सरस्वतीं मेखस्य वपाया मेधसो जुखताग्गुहविरे होतर्जज होताजक्षदिन्द्रमृखभस्य वपाया मेधसो जुखताग्गुहविरे होतर्जज होताजक्षदश्विनौ सरस्वतीमिन्द्रग्गु सुत्रामाणमिमे सोमाः सुरामाणश्चागैर्नमेखैर्रेखभैः सुताः शक्पैर्नतोक्मभिर्लाजैर्महस्वन्तो मदामा सरेण परिष्कृताः शुक्राः पयस्वन्तो मृताः प्रस्थितावो मधुश्च्युतस्तानश्विना सरस्वतीन्द्रः सुत्रामवृतरः जुखन्ताग्गु सौम्यं मधु पिबन्तु मदन्तु व्यन्तु होतर्जज होताजक्षदश्विनौच्छागस्य हविघ अत्ता मदीयमध्यतो मेद उद्भृतं पुराद्वेखोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगस्तान्नूनङ्घासे अज्राणञ्जवस प्रथमा नाग्गु सुमत्क्षराणाग्गु शतरुद्रियाणामग्निगवात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामद उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानाङ्करत एवाश्विना जुखे ताग्गुहविरे होतर्जज होताजक्षत्सरस्वतीं मेखस्य हविख आवयदद्यमध्यतो मेद उद्भृतं पुराद्वेखोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगसन्नूनङ्घासे अज्राणञ्जवस प्रथमा नाग्गु सुमत्क्षराणाग्गु शतरुद्रियाणामग्निगवात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानाङ्करदेवग्गु सरस्वती जुखताग्गुहविरे होतर्जज होताजक्षदिन्द्रमृखभस्य हविख आवयदद्यमध्यतो मेद उद्भृतं पुराद्वेखोभ्यः पुरा पौरुषेज्जाग्रे भोगसन्नूनङ्घासे अज्राणञ्जवस प्रथमा नाग्गु सुमत्क्षराणाग्गु शतरुद्रियाणामग्निगवात्तानां पीवो पवसनानां पार्श्वतः श्रोणितः शीतामत उत्सादतोङ्गादङ्गादवत्तानाङ्करदेवमिन्द्रो जुखताग्गुहविरे होतर्जज होताजक्षद्वनस्पतिमभिः पिष्टतमयारभिष्ठया रशनयाधित जतराश्विनोच्छागस्य हविखः प्रियाधामानि जतर सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधामानि जतरेन्द्रस्य रेखभस्य हविखः प्रिया धामानि जतराग्नेः प्रिया धामानि जतर सोमस्य प्रिया धामानि जतरेन्द्रस्य सुत्राम्णः प्रिया धामानि जतर सवितुः प्रिया धामानि जतर वरुणस्य प्रिया धामानि जतर वनस्पतेः प्रिया पाधाग्गुसि जतर देवानां माज्यपानां प्रिया धामानि जतराग्नेरेहोतुः प्रिया धामा निततरैतान् प्रस्तुत्येवोपस्तुत्येवोपावसरक्षदर बीयस इव कृत्वीकर देवं देवो वनस्पतिर्जुखताग्गु हविरे होतर्जज होतादक्षदग्निगुस्विष्टक्रेतमयाडग्निरश्विनोच्छागस्य हविखः प्रियाधामन्ययाट् सरस्वत्या मेघस्य हविखः प्रियाधामन्यया
डिन्द्रस्य रेखवस्य हविखः प्रिया धामन्ययाडग्नेः प्रिया धामन्ययाट् सोमस्य प्रिया धामन्यया डिन्द्रस्य सुत्राम्णः प्रिया धामन्ययाट् सवितुः प्रिया धामन्ययाड्वरुणस्य प्रिया धामन्ययाड्वनस्पतेः प्रिया पाधग्गुस्य यद्देवानामर्जपानां प्रिया धाम निजक्षदग्निरेहोतुः प्रिया धाम निजक्षत्स्वं महिमानमायजतामिज्य इखः कृणोतु सो अध्वरा जातवेदा जुखदाग्गुहविरेहोतर्जज देवं बर्हिः सरस्वती सुदेवमिन्द्रे अश्विना तेजो न चक्षुरक्षोर्बर्हिः खादधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवीर्द्वारो अश्विना बिखजेन्द्रे सरस्वती प्राणन्नभिर्जन्नसिद्वारो दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवी उखासावश्विना सुत्रामेन्द्रे सरस्वती बलन्नवाचमस्य उखाभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवी जोष्ट्री सरस्वत्यश्विनेन्द्रमवर्धयन्न श्रोत्रन्न कर्णयोर्जशो जोष्ट्रीभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवी ऊर्जाहुती दुघे सुदुघेन्द्रे सरस्वत्यश्विना बिखजावतः शुक्रन्न ज्योतिस्तनयोराहुती दत्त इन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवा देवानां बिखजा होताराविन्द्रमश्विना भट्कारैः सरस्वती त्विखिन्न हृदये मतिगुहोत्रेभ्यां दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवी स्तिसरस्तिसरो देवीरश्विनेडा सरस्वती शूखन्न मध्येनाभ्यामिन्द्राय दधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देव इन्द्रो नराशग्गुसस्त्रिवरूधः सरस्वत्याश्विभ्यामीयते रथः रेतो न रूपममृतं जनित्रमिन्द्राय त्वष्टा दधदिन्द्रियाणि वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवो देवैर्वनस्पतिर्हिरण्यपर्णो अश्विभ्यग्गु सरस्वत्या सुपिप्पल इन्द्राय पच्यते मधु ओजो न जूतिर्रेखभो न वामं वनस्पतिर्नो दधदिन्द्रियाणि वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवं बर्हिर्भारितीनामध्वरेस्तीर्णमश्विभ्यामुन्नं रदाः सरस्वत्यास्यो नमिन्द्रते सदः ईशायै मन्युगुराजानं बर्हिः खादधुरिन्द्रियं वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज देवो अग्नेः स्विष्टकृद्देवान्यक्षद्यधाय धग्गुहोतारा विन्द्रमश्विनाभाचभाचग्गु सरस्वतीमग्निग्गु सोमग्गुस्विष्टकृत्स्विष्ट इन्द्रः सुत्रामासविदावरुणो भिखगिष्टो देवो वनस्पतिः स्विष्टा देवा अज्यपाः स्विष्टो अग्निरग्निना होत्रे स्विष्टकृद्यशो न दधदिन्द्रियमूर्जमपचितिग्गुस्वधां वसुवने वसुधेयस्य व्यन्तु जज अग्निमदीय होतारमव्रणीतायं जजमानः पचन् भक्तिः पचन् पुरोडाशान् बध्नन्नश्विभ्यां चागग्गु सरस्वत्यै मेघमिन्द्राय रेखभग्गु सुन्वन्नश्विभ्यग्गु सरस्वत्या इन्द्राय सुत्राम्ने सुरा सोमान् सुबस्था अद्य देवो वनस्पतिरभवदश्विभ्यां चागे न सरस्वत्यै मेघेणीन्द्राय रेखभेणाक्षंस्तान्मे दस्तः प्रतिपचताग्रेभिखदा विवृधन्तपुरोडाशैरपुरश्विना सरस्वतीन्द्रः सुत्रामासुरा सोमांस्त्वामद्य रेख आरेखेय रेखीणान्नपादव्रणीतायं जजमानो बहुभ्य आसङ्गतेभ्य एकमे देवे खुब्बसुभर्जा
यक्ष्यत इति ताजा देवा देवदानान्यदुस्तान्यसमः आचशास्वा च गुरसवेखितश्च होतरसि भद्रवाच्याय प्रेखितो मानुखः सूक्तवाकाय सूक्तब्रूहि हरि ओम तेजोसी।